अस्सलाम वालेकुम ग्रानो कतुन को नेशनल ई एकेडमी ता पखेर रालई नन जमंगा टॉपिक दे कंपाउंड ता उर्दू के वही मुरकब कंपाउंड चिरेदा सतावई आगा मैटर चिपागी के एटमुनम मुख्तलिफी दे यो बलना और दे एटॉमिक नंबर मुख्तलिफी नो दगा तब मंगा कंपाउंड वेव दा कंपाउंड चिरे दा जमुंग सर दे प्योर सब्सटेंस दा कंपाउंड एग्जांपल दे जमुंग सरा H2O त कुता सु गो रही नो प H2O के जमुंग सरा एटमुना चिरीदा डिफरेंट दी यो जमुंग सरा हाइड्रोजन दे बल जमुंग सरा ऑक्सीजन दे और द दिव एटॉमिक नंबर द यो बलना मुख्तलिफ थी द हाइड्रोजन एटॉमिक नंबर दे 1 और द ऑक्सीजन एटॉमिक नंबर दे 8 द प H2O के द हाइड्रोजन और द ऑक्सीजन प मेंस के जमुंग सरा रेशो दा 2:1 कंपाउंड के बा एलिमेंट चीदा व जमुंग सरा प पेक्स रेशो बाई मास सरा चीदा बा रायोजेशवी द पेक्स रेशो बाई मास मतलब सरे दारे जमुंग सरा हाइड्रोजन पेक्स रेशो बाई मास मतलब जमुंग सरा दारे उस मंगा दा गुरु च बने H2O के जमुंग सरा हाइड्रोजन सुमरा परसेंट दे और ऑक्सीजन चिरेदा सुमरा परसेंट दे नो मंगबा द H2O मालिकुलर मास मालूम को चकला द H2O मालिकुलर मास मंगा मालूम को द H2O चे मालिकुलर मास मंगा मालूम को द देना जमुंग सरा 18 राजी द हाइड्रोजन एटॉमिक नंबर चिरेदा जमुंग एटॉमिक मास दे द हाइड्रोजन 1 हाइड्रोजन जमुंग सरा 2 दी नो द 2 हाइड्रोजन एटॉमिक मास चिरेदा व जमुंग सरा शी 2 नो द 2 बरा वाखलू द दे कंपाउंड प मालिकुलर मास चिरेदा व मंगा तकसीम को और पसाव के बदेला मंगा ज़रब वरकू चकला दिला मंगा पसाव के ज़रब वरकू नो द देना जमुंग सरा राजी 11.11% वस प H2O के मंगा द ऑक्सीजन परसेंटेज चिरेदा मालूम हो चिरा ऑक्सीजन परसेंटेज चिरेदा बदी की सुमर दे द ऑक्सीजन एटॉमिक मास ते जमुंग सरा 16 व मंगा रावाखलू द दे कंपाउंड प मालिकुलर मास मान दे भाई तकसीम को द H2O मालिकुलर मास ते जमुंग सरा 16 व मंग प 18 तकसीम को पसौ के बदेला मंगा ज़रब वरकू चकला दा कैलकुलेशन मंगा उकू द देना जमुंग सरा राजी 88.88% मतलब दा शो चिप H2O के जमुंग सरा 11.11% चीदावा हाइड्रोजनी और ऑक्सीजन चीदावा के 88.88% ददी टोले खबरें मतलब दा शो को H2O मंगा रकम जगी नमरा उड़ू खुदा मंगा दा कुई न राउड़ू खुदा मंगा दा सिन न राउड़ू खुदा मंगा दा आर जगी न राउड़ू नो वदी वाटर के बा दुमरा परसेंट चीदावा के हाइड्रोजनी और दुमरा परसेंट चीदावा के ऑक्सीजनी मतलब दारे चिरे हाइड्रोजन और द ऑक्सीजन चे कम रेशुई द रेशो चिरेदा बा जमुंग सरा चेंज की चिरेदा बा न दा द पेक्स रेशो बाई मास मतलब शो या को मंगा उगुर H2SO पोरता सल्फ्यूरिक एसिड चिरेदा जमुंग सरा यो कंपाउंड दे कंपाउंड वाले दे जका चिबरे के एटमुनम द यो बलना मुख्तलिफ दी यो हाइड्रोजन दे यो सल्फर दे और यो ऑक्सीजन दे और द दिव एटॉमिक नंबर द यो बलना मुख्तलिफ दी द हाइड्रोजन एटॉमिक नंबर दे 1 द सल्फर दे 16 और द ऑक्सीजन दे 8 प सल्फ्यूरिक एसिड के द हाइड्रोजन द सल्फर और द ऑक्सीजन पमेंस के रेशो द जमुंग सरा 2:1:4 दगा शांति कैल्शियम क्लोराइड चिरेदा जमुंग सरा द कंपाउंड चिरेदा यो बल एग्जाम्पल दे
په کیلشیم کلورایډ کې د کیلشیم او د کلورایډ په منځ کې ریشو ده زمونږ سره 2:1 دا زمونږ سره په کیلشیم کلورایډ کې د اټمونو په منځ کې ریشو ده. اوس به دا مونږه څنګه پیژنو چې دا آیا زمونږ سره کمپاوند دی او که دا دی زمونږ سره مالیکیول؟ نو دا خبره یاد ساتئ چې مالیکیول ته مونږه کمپاوند ویلی شو خو کمپاوند ته مونږه مالیکیول نشو ویلی. لکه دا دی زمونږ سره H2O د H2O ته مونږه کمپاوند هم ویلی شو او دې ته مونږه مالیکیول هم ویلی شو. مالیکیول ته مونږه کمپاوند ویلی شو خو کمپاوند ته مونږه مالیکیول نشو ویلی. دا زمونږ سره سوډیم کلورایډ دی. د سوډیم کلورایډ ته مونږه کمپاوند ویو. د سوډیم کلورایډ ته مونږه مالیکیول چې دی دې ته مونږه نشو ویلی. یاد ساتئ په کمپاوند کې به د همیشه دپاره ایانیک بانډ به می پکې او کویلنټ بانډ به پکې او په مالیکیول کې به صرف زمونږ سره کویلنټ بانډ وي. بل دا چې کمپاوند چې دی دا به مونږه په کیمیکل فارموله سره چې دی دا به مونږه ظاهرو او کمپاوند چې دا به په نیچر کې هوموجینیسي. د هوموجینیس مطلب دا دی چې دا ایلیمنٹ چې دا به په یو بل کې مکمل چې دا به حل شوي. مطلب سلوټ چې دی دا به په سالوینټ کې مکمل حل شوی. د کمپاوند به زمونږ سره شارپ میلټینګ پوینټ وي او د دې به پیکس بوایلینګ پوینټ وي. شارپ میلټینګ پوینټ څه ته وایي؟ هغه ټمپریچر چې په هغې باندې کرسټلاین سالډ چې دی دا میلټ شي نو دغه ټمپریچر ته مونږه شارپ میلټینګ پوینټ دغه ته مونږه ویو. ګرانو کتونکو دا و زمونږه نننی لیکچر. تر نیکسٹ ویډیو پورې د الله په امان.